खबर मां शेयर कंदासीं। पीपीएमपी ऐं लेडीज़ विंग जी मरकज़ी सदर फ़रियाल टालपुर रतोदेरो गर्ल्स हाई स्कूल रतोदेरो में शागिर्दियाणी अंसलनाथ जुड़ेजो ते तशद्दुद वारे वाक़े जो नोटिस वठी छॾियो आहे। एमपी फ़रियाल टालपुर जो तालीम खाते जे लाॻापियल ऑफिसरनि सां राब्तो कयो वियो। वाक़े जा तफ़सील मालूम कया विया आहिनि। पीपल्स पार्टी जी अॻवान डिप्टी कमिश्नर लाड़काणे सां बि राब्तो कयो ऐं हिदायतूं ॾिनियूं। पीपीएमपी जो चवणु हो त शागिर्दियाणी ते तशद्दुद क़ानूनी तौर ॾोह आहे। खबर असां शेयर कयूं पिया। पीपीएमपीए ऐं लेडीज़ विंग जी मरकज़ी सदर फ़रियाल टालपुर रतोदेरो गर्ल्स हाई स्कूल रतोदेरो में शागिर्दियाणी अंसलनाथ जुड़ेजो ते तशद्दुद वारे वाक़े जो नोटिस वठी छॾियो आहे। एमपीए फ़रियाल टालपुर जो तालीम खाते जे लाॻापियल ऑफिसरनि सां राब्तो कयो वियो। वाक़े जा तफ़सील मालूम कया विया आहिनि। पीपल्स पार्टी जे अॻवान डिप्टी कमिश्नर लाड़काणे सां बि राब्तो कयो ऐं हिदायतूं ॾिनियूं। पीपीएमपीए जो चवणु हो त शागिर्दियाणी ते तशद्दुद क़ानूनी तौर ॾोह आहे। आगाह कयूं पिया वाक़े। पीपीएमपीए ऐं लेडीज़ विंग जी मरकज़ी सदर फ़रियाल टालपुर रतोदेरो गर्ल्स हाई स्कूल रतोदेरो में शागिर्दियाणी अंसलनाथ जुड़ेजो ते तशद्दुद वारे वाक़े जो नोटिस वठी छॾियो आहे। एमपीए फ़रियाल टालपुर जो तालीम खाते जे लाॻापियल ऑफिसरनि सां राब्तो कयो वियो। वाक़े जा तफ़सील मालूम कया विया आहिनि। पीपल्स पार्टी जी अॻवान डिप्टी कमिश्नर लाड़काणे सां बि राब्तो कयो ऐं हिदायतूं ॾिनियूं। पीपीएमपीए जो चवणु आहे त शागिर्दियाणी ते तशद्दुद क़ानूनी तौर ॾोह आहे ऐं कंहिंखे बि रिआयत न ॾिनी वेंदी। पीपीएमपीए ऐं लेडीज़ विंग जी मरकज़ी सदर फ़रियाल टालपुर रतोदेरो गर्ल्स हाई स्कूल रतोदेरो में शागिर्दियाणी अंसलनाथ जुड़ेजो ते तशद्दुद वारे वाक़े जो नोटिस वठी छॾियो आहे। एमपीए फ़रियाल टालपुर जो तालीम खाते जे लाॻापियल ऑफिसरनि सां राब्तो कयो वियो। वाक़े जा तफ़सील मालूम कया विया आहिनि। ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया। पीपीएमपीए ऐं लेडीज़ विंग जी मरकज़ी सदर फ़रियाल टालपुर रतोदेरो गर्ल्स हाई स्कूल रतोदेरो में शागिर्दियाणी अंसलनाथ जुड़ेजो ते तशद्दुद वारे वाक़े जो नोटिस वठी छॾियो आहे। एमपीए फ़रियाल टालपुर जो तालीम खाते जे लाॻापियल ऑफिसरनि सां राब्तो कयो वियो। वाक़े जा तफ़सील मालूम कया विया आहिनि।